छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन कुरैशी के जीरो बनही हीरो पिक्चर के ट्रेलर रिलीज हो गे हे। तो नमस्कार, जय जोहार संगवारी, मोर नाम है चंद्रशेखर अउ आप मन देखना शुरू कर चुके हो संगवारी the लोक मीडिया। मन कुरैशी के ये एक ठन अउ मया के कहानी आप मन ला 30 जून से सिनेमा घर मा देखे बर मिलही। कि खुदी को कर बुलंद इतना कि हर तकदीर के पहले खुदा खुद बंदे से पूछे कि बता तेरी रजा क्या है। वाह मोर बेटा, एक दिन ते हीरो जरूर बनबे रे। ट्रेलर देख के ये लगत हे कि पिक्चर एक बार फिर एक नवा रिकॉर्ड अपन नाम कर सकथे। फिलहाल ये पिक्चर के कहानी का कुछ हे, ये आप मन ला बताबो, ओखर से पहली ये झलक आप मन देखो। पिक्चर के कहानी आखिर का कुछ हे, मैं आप मन ला बतात हूँ। त जैसन कि आप मन देखत हो कि फिल्म मा मन कुरैशी हा बचपन से ही हीरो बने के सपना देखथे। ओखर माँ भी ओला हीरो कह के बुलाथे। फिल्म मा भूमिका दास अउ मन कुरैशी के मया के कहानी नजर आए हे। संगे संग किशन सेन अउ पूनम साहू के मया के कहानी घलो हे। ट्रेलर मा जैसन कि दिखाए हे, पूरन किरी हा विलन के भूमिका में नजर आए हे। ओखर आतंक से गांव वाले मन ला आजादी दिलाए बर मन कुरैशी हा चुनावी जंग के ऐलान करथे। अउ आखिर मा का कुछ होथे, येला देखे बर आप सब्बो झन ला 30 जून को सिनेमा घर जाए लगही। किशन सेन अउ छत्तीसगढ़ के कॉमेडी स्टार आर मास्टर के जोड़ी आप मन ला पिक्चर मा देखे बर मिलही। दोनों झना ममा भांचा के किरदार मा नजर आए हे, जैसन ट्रेलर देखे हवन। खुशबू ला महसूस करत हूँ। अबे ये तोर मोहनी खुशबू नोहे बे, ममा पादत हे तेन बस्सावत हे, छी यार। आर मास्टर के पियक्कड़ के रोल आप सब्बो झन जरूर देखे हो। अब जीरो बनही हीरो मा ओखर डायलॉग अउ ओखर एक्टिंग ला देख के आप मन लोटपोट हो जाहू। संगे संग भांचा यानी किशन सेन भी आप मन ला गुदगुदाही। फिल्म के गाना के बात करबो तो ट्रेलर आए से पहली जोन तीन गाना रिलीज होए रहिस हे, लोगन मन के जुबान मा छाए हे। अब अगोरा हे तब फिल्म के। तो संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ हाँ संगवारी हो, वीडियो पसंद आइस होही तो बिल्कुल लाइक करू, सब्सक्राइब करू। मोर साथ जो अवैया नवा छत्तीसगढ़ी पिक्चर के बारे मा घलो गोठ बात करबो। त अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।